पार्टी कर सदस्य मन के ऊपर जिस प्रकार से मैनेजमेंट हाथ लगा है, हमरे मन कर प्रतिवाद में आज हमरे इस जगह में जमा हुई। हमरे मन मैनेजमेंट से ये बात कर ली कि हमरे मन कर प्रतिवाद करब, गेट मीटिंग करब। हमरे मन का लेकिन तो जनाई दे रही आईएनटीयूसी अनुमोदित यूनियन है, यहाँ गेट मीटिंग करी। मगर मैं आए कि यहाँ देख लो, दुर्भाग्य कर बात लगे कि मोर यूनिट कर नेता मन यहाँ बिना रेजुलेशन कर, बिना लिखा पढ़ी कर, बिना इजाजत कर दूसरा दूसरा यूनियन के भी लेके यहाँ खड़ा कर रहा है। मैं के तो इस जीत कर इस यूनिट कर और जे भी हमार अनुमोदित यूनियन कर लीडर बना है, उनके मैं किंतु सावधान करो तो आगामी दिन में किंतु ट्रेड यूनियन इस प्रकार से जोड़ा फूल के सामने लाल और बीजेपी का झंडा कर लेके चल बा के खो नहीं रखू मैं पार्टी में दे दो नहीं रखू मैं। कल हमार आदमी मन हमरे के वोट देवे ना, हमार यूनियन करे ना और मजदूर के कोनो तकलीफ होला मालिक से रात रात सेठ होए लग जाए ना। काल भी ढुक रहे हैं मैनेजर जगन, मगर मैं मैनेजर जगन नहीं ढुके ला हो। मैं मजदूर के लेके गेट के सामने क्लियर करे का हो कि मैं मजदूर के लागे लड़े के लागे एनटीयूसी सब समय तैयार है। जे मजदूर के ऊपर हाथ उठाए मैनेजर, उकर ऊपर कानूनी कार्रवाई हुई और वो मैनेजर के 12 डेब की बागान में रेक नहीं देबो, रेक नहीं देबो। 12 डेब की बागान में रही, बागान के बंद करी मैनेजर, फिर अत्याचार करी। हमरे के ऐसा मैनेजर नहीं लागी, हमने के बागान चला गला मैनेजर लागी, मार पीट करे गला मैनेजर नहीं लागी, हमरे के दावी दबा के पूरा करे गला मैनेजर लागी। इसन तानाशाह ब्रिटिश जैसा अत्याचार करे गला मैनेजर का जरूरत न थी। आज हमरे 15 से 20 मिनट गेट मीटिंग करब कह के गेलक काल ही टाइट से परमिशन हमने ले ही और उसी के तहत आज यहाँ मीटिंग हो थी। मगर मैं एक चीज से मैं काफी आज यहाँ मरमा हाथ दुखी हो कि मैं रूलिंग गवर्नमेंट में होते हुए ममता बनर्जी के छोटका कह रहे हैं, बीजेपी का झंडा लगा के, सीपीएम का झंडा लगा के यूनियन के नेता मन, मैं वो नेता मन के तो छोड़ू नहीं। इधर जवाब देख पड़ी सौ को जायजे करो तो मैं ये से सौ का जवाब देख पड़ी तोरे के। और जो भी हमारे यूनियन के लीडर बना है, आगामी दिन में इस प्रकार से स्टेट प्रेसिडेंट का स्ट्रिक्ट ऑर्डर है, ममता बनर्जी का ऑर्डर है, इस प्रकार से हमरे मन दूसरा के साथ में झंडा अलायंस करके हमरे आंदोलन नहीं करब। का हमरे कमजोर है? दूसरा यूनियन बनकर भी अधिकार है, उन्होंने अपन अपन तरीका से आंदोलन करवाए। का दरकार है का जी जी आए से करके लेकिन आयोग लगी का दरकार है बोला के उनके यूनियन करे थी तो यूनियन लेके चलो, 5 आदमी रोप मगर 5 आदमी के लेके ताकत लेके चलो। आज ये जगह से रह उनका पूरा आश्वासन दे तो आगामी दिन से यहाँ जे भी और टास्क कर जे समस्या है, टास्क का समस्या का लेके मैं ड्राफ्ट करके 2-1 दिन में मैं मैनेजमेंट जगह ढुकबो कि यहाँ तोरे के कलम ठिका से ज्यादा जे चुक्ति हो उकर से ज्यादा तोरे मन का कलम कटवाता के मर्दन खबर है। भाई जाते जाते तोरे का मेला में भी जाबू भाई देखू काटा था मैं कायले लिख के मैं मैनेजमेंट जगह तोरे मन के लेके ढुकबू या कर यूनियन लीडर मन के। ये खबर हमरे के क्यों नहीं बताए ना, मगर मैं कहीं से सुने पार लो। ये ठीका के ज्यादा काटे बंद करे पड़ी। तो इस प्रकार से यहाँ उकर लगन कोनो गेट मीटिंग नहीं होला, उकर लगन कोनो चार्टर ऑफ डिमांड नहीं करल जाल जायला, कोई यूनियन आवाज नहीं उठाए ना। आज बाराडीह चाय बागान में आज हमारा सुबह सुबह हम लोग गेट मीटिंग किए। गेट मीटिंग करने का मुख्य उद्देश्य था हमारा सेंट्रल लीडर जोसेफ मुंडा, साथ ही हमारे सेंट्रल लीडर रोहित टोपनो और साथ ही मैं जिला अध्यक्ष यहाँ उपस्थित हुआ। बीते बुधवार को बाराडीह चाय बागान के स्थायी श्रमिक को यहाँ के एक मैनेजमेंट जो मैनेजर है, उन्होंने उनको ऊपर में शारीरिक रूप से कुछ आघात किया, तो उसी के खिलाफ में आज यहाँ पर हम लोग धरना एवं प्रदर्शन, विक्षोभ प्रदर्शन किए कर रहे थे। आइन माने जो हमारा गणतांत्रिक पद्धति है, उसी के तहत हम लोग कर रहे थे और हम लोगों ने मैनेजर को बोले हैं कि ये जो मैनेजर जो जिस प्रकार से वो मजदूर के ऊपर में हाथ उठाया, उसके प्रतिवाद में उस मैनेजर को यहाँ से अविलंब उसे यहाँ से हटाना पड़ेगा, क्योंकि चाय बागान को सुष्ठु एवं इंडस्ट्री को शांति यदि रखना चाहता है मैनेजमेंट, तो उस मैनेजर को शीघ्र से शीघ्र यहाँ से तबादला चाहिए। और कुछ यहाँ जो टास्क का समस्या का बात आ रहा था, उस टास्क के लेकर भी हम लोगों के बीच में बातचीत हुआ मैनेजमेंट से और इसमें हमें आश्वासन मिला है कि हमारी मांग को मैनेजमेंट जल्द ही पूरा करेगा।